थौंया न्यँकं बाखं दु, बेलायतया छपु न्ह्याइपुसे च्वंगु बाखं। बाखंया नां दु न्हाय् सइगु सिमा। थ्व बाखं मुना हयादीम्ह करुणाकर वैद्य हे खः। आः न्यने न्हाय् सइगु सिमा। गुगुं कालय् स्वम्ह गरिबपिं सिपाइँत फ्वनां फ्वनां ननं थःगु छेँपाखे स्वयाः वनाच्वन। लडाइँ सिधये धुंकूगुलिं इमिगु जागिर नं मन्त। छुं ज्या मदुगुलिं बफर स्वम्ह सिपाइँत थःथःगु म्हुतुप्वाः चूलाकेत साप हे कष्ट जुयाच्वन। भाग्यय् भरोसा कायेगु सिवाय् इमित मेगु लँ छुं हे मन्त। थःगु घितिघिति च्वंगु जीवन व्यथित यायां इपिं छन्हु सन्ध्याकालय् छगू घनघोर जंगलय् लँय् लात। स्वम्हेसिया न्हिच्छि छुं नये मखंगुलिं प्वाथय् क्वः हालाच्वंगुलिं चान्हय् जंगलयागु लँय् न्ह्याः वनीगु इमित सामर्थ्य मदयाः जंगलय् छथाय् बासं च्वनेमाःगु इमिसं निर्णय यानाः बासं च्वन। जंगली जन्तुतय्गु भय दुगुलिं थःथःगु प्राण रक्षा यायेत पालंपाः छम्ह छम्ह मदयंसे पिवाः च्वनेगु यानाच्वन। निम्ह पासापिं द्यं वन, छम्हेसिया सिमा क्वसं मि च्याकाः दनदन मि च्याकाः पाः च्वनाच्वन। भतिचा जक छु जाल, अन्धकारमय जंगलय् बिचं गनं गनं छम्ह बागःचाम्ह ह्याउँगु भुतु फिनातःम्ह मनू वल। वं “छ आम्क सु हां?” धाधां वइथाय् न्ह्याः वल। “सु जुइ? छम्ह गरिबम्ह सिपाइँ छम्ह जक खः। वा, थन वयाः मि कुँ वा, छन्त छुं याये मखु” धकाः सिपाइँ दाजुं धाल। “छंगु छु हालचाल दु?” धकाः व बागःचां न्यन। “हाल ला बेहाल धाःसां ज्यू। जिमि थःगु म्हया फिनातयागु वसः छजु बाहेक थ्व संसारय् मेगु छुं धइगु हे मदु” धकाः सिपाइँ दाजुं धासेंलि, “का सा, थ्व गाछपु छन्त का। थ्व गां न्यायाः छं न्ह्यागु हे मतिइ तयेमा, छन्त व मतिइ तइगु वस्तु तुरन्त हे दइ” धकाः ह्याउँगु भुतु फिनातःम्ह बागःचां धाल। उलि धयाः व मनू अनवं थनवं मदय्क खने मन्त। मेम्ह सिपाइँया पाः च्वनेगु पाः वल। हाकनं व मनूचा वयाः अथे हे धयाः वयात म्हिचा छपाः बिल। “थ्व म्हिचां छं न्ह्याक्व दां लिकाःसां म्हिचा गबलें प्वनी मखु” धकाः धयाः वन। स्वम्ह सिपाइँया पाः च्वनेगु पाः वल। उबलय् नं व बागःचाम्ह मनू वयाः पुइगु निकू छपु बियाः “थ्व निकू छकः पुइबलय् पल्टन हे पिहां वइ। हाकनं मनूतय्गु दुःख कष्ट ल्वःमंकाः सकसितं प्याखं हुइका बी थ्वं” धकाः धयाः वन। सुथय् जुइवं स्वम्हं पासापिं दना वसेंलि चान्हय् जूगु अपूर्व घटना लुमंकाः सपना ला विपना ला जुयाः थःपिन्त अचानक प्राप्त जूगु गजबको शक्ति दुगु वस्तुत स्वस्वं स्वम्ह पासापिं गबलें बाये मखुगु सदां नं नापं च्वनाः व प्राप्त जूगु शक्तिगु फाइदा स्वम्हेसियां मंकाः यानाः उपयोग याये धइगु खँ मिलय् यानाः क्वःछिनाः सुंक च्वनाच्वन। उलि यानाः स्वम्हं पासापिन्सं मनय् स्वां ह्वय्काः यःयःथें नयाः यःयःथें जुयाः छुं दिं बितय् यानाच्वन। न्ह्याइपुसे च्वंक जक दिं बितय् यायां नं कायल जुयाः स्वम्ह पासापिं मध्ये छम्हेसिनं धाल, “आः थथे च्वनाच्वनां मजिल पासापिं, छगू बांलाःगु महल हे तयार यायेमाल” धकाः खँ न्ह्यथन। छम्ह नोकरं लःयागु गिलास छगः गुलि याउँक हइगु खः, इमिसं नं छगू दरबार याउँक हे दय्कल। व हे मन्त्र दुगु गाया प्रभावं। व दरबारय् सकतां दरबारयागु सरसामान ज्वलं प्राप्त पूर्ण दु। प्यम्ह सलं सालीगु बग्गी व सल प्यम्ह नं नापं तयार दु। व स्वम्ह पासापिं व न्हूगु पिहां वःगु दरबारय् च्वनाः सुख चैनं छुं दिं बितय् यात। तर दरबारय् जक न्हिं न्हिं च्वनाच्वनीगु इमि कायल जुयावल। आखिरय् चाचाः हिला वया जूपिं सिपाइँत हे ला नं खत। उकिं इमिसं छगू न्हूगु हे ग्वसाः यात। इमिके दुगु बग्गी पित हयाः बहुमूल्य वसः तिसा ज्वनाः बग्गीलय् च्वनाः स्वम्हं पासापिं छगू सत्तिक च्वंगु देशयाम्ह राजायाथाय् वनाः नापलाः वन। इमिगु रसाथासा खनाः इपिं सुं तःधंपिं राजकुमारपिं जुइ धकाः मतिइ तयाः इमित धुमधामं सत्कार यानाः थःगु दरबारय् तल। छन्हु व हे राजाया म्ह्याय् राजकुमारी नाप दरबारय् च्वंगु बगैँचाय् व स्वम्ह पासापिं मध्ये दांयागु म्हिचा दुम्ह सिपाइँ छम्ह चाःहिलाच्वंबलय् वइके च्वंगु म्हिचा खनाः “आम छु वस्तु खः?” धकाः न्यन। व सिपाइँ दाजु मनया खँ मथाम्ह जुयाः थःगु म्हिचाया रहस्य खँ राजकुमारीयात कनाबिल। व सिपाइँ दाजुं कंसां मकंसां छुं फरक दुगु ला मखु। कारण व राजकुमारी मन्त्र विद्या सःम्ह जुयाच्वन। उकिं व मन्त्रयागु बलं वं स्वम्ह पासापिंके दुगु स्वता चिजया गुप्ति खँ न्हापा हे सीका तये धुंकल। उकिं व राजकुमारीं व म्हिचा थुवाःयात म्हिचा कायेत वया म्हिचा थें तुं च्वंगु मेगु छपाः न्हूगु म्हिचा थात। व सिपाइँयात खुब मानय् यानाः पां याकल। अय्‌लाखय् न्ह्यः वइगु वासः तयाः त्वंकाबिल। व सिपाइँया सन्ह्यः वय्‌काः द्यनाच्वन। उगुया पाखे लाकाः नकलिगु म्हिचा वइगु म्हय् तयाः सकलिगु म्हिचा सुतुक्क थःम्हं स्वाय्‌का काल। कन्हय् खुन्हु सुथय् स्वम्हं पासापिं दरबारय् तुं लिहां वल। दरबारय् थ्यंकाः म्हिचां दां पिकाये माल धकाः म्हिचा थाथाय् यानाः स्वःबलय् ध्यबा छगः नं पिहां मवः। नकली म्हिचा तयातःगु सीकाः म्हिचा थुवालं व राजकुमारीं थःत झंगः लात धकाः कपाः दायाः ख्वल। न्हापायाम्ह सिपाइँ दाजुं “म्वाःल, छुं धन्दा काये मते। जिं छंगु तंगु म्हिचा राजकुमारीके ल्ह्वकाः कया हये” धकाः तुरन्त हे “राजकुमारी क्वथाय् थ्यंका ब्यु” धकाः व गां फायाः अरे यात। मिखा तिसी मलाःनि व राजकुमारीयागु ख्वपिइ थ्यनाच्वन। अन थ्यंकाः स्वःबलय् राजकुमारीं व सकलेगु म्हिचां धमाधम ध्यबा झरे यानाः ध्यबा ला द्वहं हे दय्काच्वने धुंकल खनी। उकिया पाखाय् लाकाः झटपट थःम्हं व म्हिचा लाकाः मकासे पलख व सिपाइँ दाजु त्वलय् जुयाः स्वयानिच्वन। राजकुमारीं लिफाः स्वःबलय् सिपाइँ दाजु आकाझाकां थःगु ख्वपि दुने खनेवं खुँवल, खुँवल, ग्वाहालि, ग्वाहालि धकाः चिल्लाय् चिल्लाय् दनाः हाल। सिपाइँ दाजुं थःगु गाःया शक्तिं तुरन्त हे सछिक्वय् तापाक्क बिस्युं वने फुम्ह जूसां उथाय् थःगु अकलं ज्या याये मफुत। झन अःखः झ्यालं तिंन्हुयाः बिस्युं वन। झ्यालं तिंन्हुयाः वंबलय् थःगु मन्त्रया शक्ति दुगु गाजकं झन झ्यालय् तक्यनाः थात। राजकुमारीं व दृश्य खनाः फिसफिसि न्हिलाः मन्त्र दुगु गा छपु नं दत धकाः लय्‌लय्‌तायाः व गा नं काल। बिचरा सिपाइँ दाजुया थःगु गा नापं तंकाः चिनाम्ह खा थें जुयाः छेँय् वयाः दरबारय् जूगु वृत्तान्त खँ फुक्कं पासापिन्त न्यंकल। स्वम्ह सिपाइँ पासां नं धन्दा कायेम्वाः, जिके दुगु शक्ति जा दया दनि नि, जिं ज्या तिपिंकाः वये धकाः राजकुमारीया दरबारय् वनाः व मन्त्र दुगु निकू पूबलय् अन सलंसः सिपाइँत ढाल तरवार ज्वनाच्वंपिं प्रकट जुल। तर इमिसं जुजुया दरबारय् हय्‌काः वने न्ह्यः जुजुयात निं खबर बिल, जिमिगु म्हिचा व गा लित ब्यूसा हमला जुइ मखु। जुजुया थ्व अचानक हमला सामना यायेगु छुं हे शक्ति दुगु मखु। उकिं वं तुरन्त हे थः म्ह्याय्‌यात व वस्तु लित बिया छ्व धकाः उजं बिल। अथे जूसां म्ह्याय्‌म्हं व अमूल्य वस्तु लित बीगु बिचार मयाः, आः छ थ्वं हथाय् चाये मज्यू ब्वा। जबरजस्ती याः वःपिन्त अकलं क्वथला छ्वयेमाः धकाः थःम्हं छम्ह फलफूल मीम्ह गरिबम्ह मिसाया भेष कयाः टोकरी छगलय् बांबांलाःगु फलफूल तयाः बहनीपाखे व सिपाइँत मुनाच्वंथाय् मोहनी लगय् जुइगु कथं म्ये हालाः फलफूल मीत वन। कन्हय् खुन्हु सुथय् नं अथे हे म्ये हालाः फलफूल म्यू जुल। आखिर सिपाइँत हे नं खत। व मिसाया म्ये न्यनाः मुग्ध जूपिं धमाधम वथाय् छसलं भुजित थें भुं वल। व निकू थुवाः नं अन हे म्ये न्यनेत वल। उगु पाखाय् लाकाः व राजकुमारीं थःम्हं नोकर छम्हय्‌सित मिखा भाय् यानाः क्यनाः व सिपाइँयागु निकू खुइके छ्वत। निकू खुया हःगु खनेवं थः नं सुतुक्क वनाः व निकू थःगु ल्हातिइ कयाः सरासर दरबारय् लिहां वल। निकू राजकुमारीया ल्हातय् जक छु लात, अन मन्त्रं पिहां वःपिं सिपाइँत नाम निशान हे मदय्‌क छम्ह हे खने मदया वन। बिचरा स्वम्ह सिपाइँत नं सिमां कुतुं वःपिं माकःचा थें जुल। जंगलय् व ह्याउँगु भ्वत फिनातःम्ह मनू नापलाःबलय् न्हापा छु अवस्था खः, व हे अवस्था तुं जुल इपिं स्वम्हय्‌सिया। स्वम्ह पासापिं नं छथाय् मुनाः थीथी ख्वाः स्वयाः सल्लाह साउति यात। अन्तय् थ्व निश्चय जुल कि न्हापा म्हिचा थुवाः जूम्ह सिपाइँ याकःचा हे छखे च्वनीगु चाहिँ बिचाः यात। मेपिं निम्ह पासापिं नापं च्वनीगु बिचाः यात। थुलिखं निश्चय यानाः म्हिचा थुवाः जूम्ह सिपाइँ जःपाखे च्वंगु लँ लिनावन, मेपिं निम्ह खःपाखे च्वंगु लँ लिनावन। व म्हिचा थुवाः सिपाइँ याकःचा वं वं न्हापा इमिसं व भ्वत फिनावःम्ह बागःचा नापलाःगु वनय् थ्यन। बहनी जुल। न्हिच्छि न्यासि जुयाच्वंगुलिं त्यानुनिसे च्वनाः सिमा छमाया क्वसं बाय् च्वन। कन्हय् सुथय् न्हापां दनाः मिखा चकंकाः स्वःबलय् व बाय् च्वनाच्वंगु सिमाया च्वय् ल्वः वनेपुसे च्वंगु स्याउ ज्वाँय् ज्वाँय् सयाच्वंगु खन। प्वाथय् क्वःहाला नं च्वंगुलिं धमाधम स्याउ खाखां नयाच्वन। तर उकिं गजब लिज्या पिहां वल। स्याउ नःलिसे वया न्हासय् अथें अथें छु जू छु जू धाये मफय्क वालावाला सनावल। लिपा न्हासय् छु जुल थें धकाः छकः थियाः स्वःबलय् ला सत्यानाश जुल। वया न्हाय् झन झन ताःहाकः जुजुं झन्डै वइगु प्वाथय् थ्यंकः वये धुंकल। न्हाय् छपु याता प्याता सनाच्वन, ताःहाकः नं जुयाच्वन तिनि, का स्यात, आः थ्व न्हाय् गुलि जक ताःहाकः जुइतिनि थें धकाः हालाः ख्वयाच्वन। तर न्हाय् ताःहाकः जुइगु दीगु मखुनि, न्हाय् झन झन ताःहाकः जुजुं वनाच्वन। न्हाय् ताःहाकः जुजुं जुजुं खुसि बाः वं थें तुं वं वं वन जंगल तापाक्क हे वने धुंकल। थुकी वइ पासापिं निम्ह सुथंनिसें न्यासि वं वं संयोगं छथाय् थ्यंबलय् छगू गजबया चिजय् लुफिं हात। न्हापां ला इमिसं व छु वस्तु खः धकाः अथे थथे धाये मफुत। लिपा बांलाक क्वथिंक स्वःबलय् न्हाय् थें च्वन। थ्व ला पक्का नं सुं न्हाय् ताःहाकःयागु न्हाय् जुइमाः, छकः सीके हे माः धकाः निम्हं व न्हाय् लिसे लिसे वं वं आखिरय् थःपिनि पासायागु न्हाय् जुयाच्वन। पासाम्हय्‌सिया न्हाय् ताःहाकः जूगुलिं सने हे मफयाः चताः वनाच्वनाच्वन। निम्हय्‌सिनं व न्हाय् ताःहाकःम्ह पासायात थनेत सुत, थने हे फुगु मखु। स्वम्ह पासापिं नं निराश जुयाः संसारय् अन्धकार थें जुइकाः कपाः दादां ख्वयाच्वन। तर अजिकयात द्वपं व हे न्हापायाम्ह ह्याउँलँचा फिनातःम्ह मनू गनं वः गनं वः अन खनेदय्‌कः वल। ओहो पासापिं, छिमि जा मखुथें हे जुयाच्वन। अय्‌नं धन्दा कायेमाः, थुकिया वासः छगू नं दु धकाः वं निम्ह पासापिन्त धाल। सत्तिंक च्वंगु हुँ छम्ह पासिमाय् च्वंगु पासि खाना हिँ। व पासि नका ब्यु, वइगु न्हाय् न्हापा गथे खः, अथे हे चिहाकः जुजुं वनी धकाः पासिम्हं क्यनाबिल। का स्व, जिगु खँ छता नं न्यनाति। थ्व हे पासि व स्याउ खानाति। व हे राजकुमारयात स्याःगु निगः प्यंगः भपिकि। अले वया न्हाय्‌या तमासा स्व। अले थःगु तंगु वस्तु ल्ह्वकाः काये धुंकाः तिनि वयात न्हाय् चाहिँ नि चिहाकः याये उपाः स्यनाब्यु धकाः ह्याउँलं दाजुं खँ स्यन। व स्वम्ह पासापिन्सं नं व ह्याउँ भ्वंतयात धन्यवाद बियाः जय मानय् यात। अन इमिसं व न्हाय् ताहाः दाजुयात, का, छ वनाः फलफुल बँचाः जुयाः झुझे दरबारय् वनाः थ्व स्याःगु मियाः वा धकाः खँ स्यनाछ्वत। धात्थें न्हाय् ताहाः दाजुं खँमुलिइ बांबांलाःगु ल्वःवनीपुसे च्वंगु स्याःगु तयाः दरबारया ध्वाखाय् उपस्थित जुल। थ्व स्याःगु राजकुमारीयात जक चढय् याये हइगु धकाः न्यंकल। अकिं सुनानं थी मछाः। राजकुमारीं व स्याःगु खनेवं न्यानाः काल। स्याःगु नयाः स्वःबलय् साःगुया बयान यानाः साध्य मखु। छगः नल साः, निगः नल साः, स्वंगः नल झन हे साः। ननं ननं 12गः स्याःगु नये धुंकल। तर अफसोस, राजकुमारी नं न्हाय् गरखेसे च्वनावल। लिपा न्हासय् छु जुल थें धकाः न्हाय् थियाः स्वःबलय् चाहिँ न्हासय् छुं छुं जू थें ताल वं। काचाकाचां वनाः न्हाय्कनय् थःगु ख्वाः स्वःबलय् न्हाय् ला यान्तां प्यान्तां सानाः ताःहाकः जुया वयाच्वन। न्हाय् ताःहाकः जुं झ्यालय् थ्यनाः नं झ्यालं नं पिहां वनाः दरबारं नं पिने थ्यं वन। थ्व दुःखगु अद्भुतगु खबर न्यनाः जुजुया मनय् घाः जुल। सुनानं थ्व ल्वय् लाय्‌का बी फःसा भारी सिरपाः बीगु धकाः जुजुं नाय्‌खिं च्वय्‌के बिल। व हे मौका स्वयाच्वंगु खः, न्हाय् ताः दाजु वैद्यराजयागु भेष कयाः जिं लाय्‌का बी फु महाराज धकाः जुजुयाथाय् उपस्थित जुल। न्हाय् ताः दाजुं थुसी ला चंख हे जुल। न्हापां ला झन वं व हे स्याःगु सी मदय्‌क चिचिकुचा यानाः तानाः नकल। अले झन न्हाय् ताःहाकः तुं जुयावल। न्हिच्छिं राजकुमारी न्हाय् ताःहाकः तुं यानाः अय्‌या अय्‌या जक हाय्‌कातल। लिपा हानं पासा छकू निकू तानाः नकल। हाकनं न्हाय् भतिचा चिहाकः यानाबिल। अथे यायां गुबलें पासा नकीगु, गुबलें स्याःगु नकीगु यानाः न्हाय्‌या खेल म्हिता वंच्वन, चब्बुक लाय्‌का ब्यूगु मखु। अन्तय् राजकुमारी, जिं वासं यानाच्वनागुलिं छुं कसिंकर दयाच्वंगु दु धइगु मन्त्रं खने दयावल धकाः खँ पित हल। राजकुमारी, सुयागु छुं वस्तु कयातयागु दःसा व वस्तु सुयागु खः, वयात लित ब्यूसा जक तुरुन्त लायावनी, अन्यथा लाय्‌के फइ मखु धकाः न्हाय् ताः दाजुं ख्याच्वः छकः निं बिल। न्हापां ला राजकुमारीं मखु मखु, जिं छुं कयातयागु मदु धकाः छ्यं संकल। तर थ्व खँ जुजुं सीकल। जुजु थः हे वनाः राजकुमारीयात व वस्तु स्वतां लित ब्यु धकाः आग्रह यात। आखिरय् राजकुमारी कायल जुयाः व स्वता वस्तुं व हे वैद्य जुयावंम्ह दाजुयात छिसं हे लित बियाब्यु धकाः इनाप यानाः वइगु ल्हातय् तयाबिल। उलि यासेंलि जक न्हाय् ताः दाजुं राजकुमारीयात पासि छगलं नकाबिल। राजकुमारीया न्हाय् न्हापा स्वयाः चाहिँ नि चिहाकः जुजुं जुजुं वनाः न्हापा थें तुं हिसिचा दुगु न्हाय् जूवल। अले व न्हाय् ताः दाजुं मन्त्र यानाः हाकनं तुरुन्त थः पासापिं च्वनाच्वंथाय् थ्यंकल। उबलय्‌निसें इपिं स्वम्ह पासापिं नं नापं च्वनाः लय्‌तां दिं बिते यानाच्वन। उलिचे बाखं थुलिं, घ्यः तयेगु कुलिं, बाखं थुलि हे क्वचाल।